आय? ते कहाँ गे हो? पाँव परे गे रहेंव। पाँव परे गे हा? हाँ। कोन हे हो? ते ओला नहीं चिन्हे? अरे नहीं चिन्हेंव भाई। माँ कसम। माँ कसम कहा दे नहीं चिन्हेंव, कोन हे? अरे वही हरे तो भैया। कोन हे? तोर दाई के डौका। मोर दाई के डौका कथे। ई भोभला ल मोर दाई के डौका कथे। ए झंडू, देख, ते सोच समझ के बात कर, समझे? अरे ये जात समाज के अंग बैठे। हाँ। ओकर बीच में मोर बेइज्जती करना चाहत हस? ये कैसे हो गे? ते कैसे बोल देस कि ये मोर दाई के डौका हे? मतलब बोल देंव तो तोला बुरा लगिस? हाँ जी, बुरा लग गे। अरे भैया, हाँ। तैं मोर बात के मतलब ला नहीं समझे। नहीं समझ पाए। हैं? अरे बुजुर्ग सियान मन काय कथे? का बोलथे? अरे बच्चा भगवान का रूप होता है। हाँ, वो तो भगवान के रूप होथे। होथे ना? हाँ जी। ओकर मन के तन मन बिल्कुल पवित्र होथे। पवित्र होथे, शुद्ध होथे। अरे तो तोर हिसाब से तेहा अपन दिल से भगवान कोन ला मानथस? मैं हा? हाँ। मैं तो अपन भगवान ना। हाँ। अरे पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी ला मानथों। रामचंद्र जी ला, है ना? हाँ भाई। अउ ओकर धर्म पत्नी कोन हे भैया? ओकर धर्म पत्नी? हाँ। अरे माँ जगत जननी सीता हे मोर भाई। सीता हे। सीता तोर का होइस? सीता? हाँ। अरे सीता तो मोर माता होगे मोर भाई। माता होइस। अब माता के स्वामी तोर का होही? माता के स्वामी मोर पिता। पिता। पिता यानी कि तोर दाई के डौका। मतलब ये मोर दाई के डौका हे। डौका हे। मतलब ये एकर पाँव परे लागही मोला। हाँ, बिल्कुल। चल ठीक हे, मैं पाँव परे जात हँव। हाँ, मोर दाई के डौका। पाँव परत हँव डैडी, पापा, फादर, ओ माई स्वीटहार्ट, बाबा। ओ बाबूजी, ए भाई, ओए। ये कुछ नहीं बोलत हे यार। ओकर बैटरी डाउन हो गे होही। ए मोर बाबूजी, ते टेंशन मत ले। कल सुबह होही ना, एक पौवा लानबे साले, तुरंत पावर बढ़ जाही। अब देख ना, कहींच नहीं जानों कहे बरोबर चुपे चाप बैठे हे। बने बेटा पाए हस, बिना कमाए। ए झंडू, ओए। अरे हमन किस्मत वाला ना, हाँ, हाँ। हमन तकदीर वाला ना, हाँ जी। है ना? हाँ। जो ऐसे मंच मिलिस, हाँ। ऐसे दाई ददा मन के दर्शन मिले हे भैया, सही बात हे भैया। मैं का बोलथों जानथस? का बोलथस? अरे अहो भाग्य हमर। आय? अहो भाग्य हमर। सही बात हे दीदी हो, हमर मन के अहो भाग्य, अउ तुहर मन के कुमकुम भाग्य। साथ निभाना साथिया, ये रिश्ता क्या कहलाता। ए कोकिला। आराम से बैठी कोकिला। तू गोपी बहू से बर्तन मंजवाएगी? नहीं, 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 मैं नहीं हूँ। अरे। अरे! कहाँ कोकिला? हाँ? अब कहाँ गोपी बहू आ गे? या, ये भैया, ओए। मैं टीवी सीरियल में घुस गे रहेंव जी। जी भाई, बोलेंव ना तोला, अरे ज्यादा टीवी मत देखे करो करके। मैं तोला कोकिला कहत हँव। हाँ, हाँ, हाँ। ते तो सज्जन सिंह हे। सज्जन सिंह वाला। देख भाई, हाँ। हमन ये गांव में आए हन। हाँ, बने करे। है ना, 12 बजे से आए हन। हाँ जी। लेकिन अभी तक के, हाँ, हाँ। अरे हमन काकरो से जान पहचान नहीं होय ना, परिचय नहीं होय। परिचय नहीं होय। नहीं होय भाई। सही बात हे भैया, बिना परिचय के नहीं बने। नहीं बने। तो चल, मोला परिचय करवा। चल, तोला परिचय करवा दूँ। चल, चल, चल। ये दिया। हाँ। ये जम्मो झन ये साइड बगल में बैठे ना। हाँ, हाँ। ते मन कोन जानथस? कोन हे भैया? अरे ये मन तो पिता हे मोर भाई। ये मन पिता हे? हाँ जी, पिता हे। हाँ, पिता हे जी। अरे दिया। हाँ। ये साइड में जम्मो झन बैठे ना। हाँ। ते मन कोन जानथस? कोन हे? अरे ये मन तो माता हे मोर भाई। ओहो हो, ये लोग सब पिता हैं, इसलिए लोग माता हैं। पागल नहीं तो, ऐसा पी के माते वाला नहीं कहत हँव। कैसे वाला कहत हस? अरे मानबे ना। हाँ। त ये मन कोन जानथस? कोन हे? अरे ये मन शंकर भगवान हे मोर भाई। मानबे तब। मानबे तब। ठीक हे भैया, ये मन शंकर भगवान। हाँ। हाँ। अरे दिया। हाँ। ये मन कोन जानथस? कोन हे? अगर मानबे ना। हाँ। त ये मन तो माँ पार्वती हे मोर भाई। ये मन पार्वती हे? हाँ जी, पार्वती हे। सलवार सूट वाली। सलवार सूट वाली कथे, अतका झन साड़ी वाली नहीं दिखत तोला? सलवार सूट वाली ज्यादा देख भाई, हाँ। अरे जो 16 सिंगार कर रथे, हाँ। मांग में सिंदूर, हाँ। अउ चूड़ी खनकात बैठे रथे ना, अच्छा। ओला दर्जा दे जाथे माँ पार्वती के। अच्छा, मतलब ये हम मानबे तब शंकर भगवान हे। शंकर भगवान हे। आ ये मन पार्वती हे। हाँ, पार्वती हे। आ ये मन कोन हे? ये मन हा? ले ना, हाँ, बता, अभी के ले कर दे। बता ना, कोन हे अभी, बता। नहीं जानत हे, हाँ? कोन हे? बता तोला। बता। ये लंबू अकन हे ना, हाँ। चुचकू मुंह के, हाँ। ते हरे कार्तिक, हाँ। है ना? हाँ। अउ ये दे मोटू अकन, हाँ। ते कोन हे जानथस? कोन हे? अरे ये हरे गणेश। अच्छा, त इही मन कार्तिक अउ गणेश हे। हाँ मोर भाई। अउ एकर चूटी मुसवा खा लेवे हे। चूटी मुसवा वाला खाबे। चुरिस ने। अउ चुरिस ने ना दे। देख भाई, हाँ। हमन ये गांव में आए, आए हैं। सुघर परिचय हो गे। हाँ जी। लेकिन अभी तक के मोर भाई, हाँ। अरे ये गांव के माता के हमन एक बार जयकारा नहीं बुलाए हैं। सही बात हे भैया, बिना जयकारा के मंच सूना लगथे भैया। सूना लगथे ना? चल भैया, जयकारा। चल जयकारा बुलाथन। हाँ। बोले सरस्वती मैया की, बोले शीतला मैया की, अरे ये गांव के समस्त देवी देवताओं की। अरे सुनो। काय? ये काय करत हस? नो सिग्नल। नो सिग्नल काबर करत हस? तोर बाप पुरखा जय बोला हे। ए! तोला आथे जय बोला ना? अरे बड़े बड़े भागवत। अच्छा। बड़े बड़े रामायण। ओहो। मोला बोलाथे रे बाबू। तोला? जय बोलाए बर। अच्छा। हाँ, हाँ। 1 घंटा के कितना लेथो जानथस? कतना लेथस, कतना लेथस ते? 3000। 3000? बाप रे। देखत हस भैया, श्रीवास्तव भैया, हमर डहन का करथे? हाय, मंच संचालन करथे, जो उद्घोषक करथे, ओला 1500 से 2000 दे जाथे, है ना? ये टूरा उड़ीसा के आए हे, टेपरू अगर हा, अउ बोलथे कि 3000 देथे। मतलब तोला टैलेंट दिखाए लागही। चल तो दिखा टैलेंट। अरे मोर में कैसे जयकारा घोष गूंजही तेला देखत रह। अच्छा। देखबे? चल तो दिखा तो। दाई हो, दीदी हो, मैं फुटानी में बोल पारे दाई। एक बार मोर इज्जत ला राख दू दाई, एकर ले ज्यादा जोर से जय बोलहूं। तुमन मन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट फ्री। अब भैया मन, काका मन, बाबा मन, संगवारी मन, बुजुर्ग सियान मन, मोर इज्जत ला राख दू भाई, करम तरम में मोर नाक कट जाही। तुमन मन ला एक एक जोड़ी साया पोलखर फ्री। या, अदली बदली कर लूं घर में। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। वाकई में भाई, तोर पास तो खांटी टैलेंट हे यार। रिश्वत, रिश्वत। रिश्वत ना, कैसे वो? ये टूरा हे उड़ीसा वाला हे, अउ तुम्हर की एक एक जोड़ी पैंट शर्ट की तान जय कहा। वाह, तुमन ला ना माता हो, सैल्यूट करथों मैं। अउ तुमन भैया हो, कम से कम पौवा या फिर गोवा या फिर मसाला कथिस यार, अति पौवा समझ में आथे। अरे यार, एक एक ठो साया पोलखर के तेमे खुश हो गया तुम्हारा। भैया, सुनत हस भाई? हाँ भैया। अरे जयकारा जोरदार बुला डारे। हाँ। लेकिन अभी तक के, हाँ, हाँ। अरे ये मंच में हमन हा, हाँ। माँ सरस्वती ला नहीं बुलाए। विराजमान नहीं करे। सही बात हे भैया, चल है ना? भैया, हाँ। चल माँ सरस्वती बुलाथन। बुलाबो। मोर साथ में तहूं ल बोलना हे। मैं भी बोलहूँ। हाँ। चल, चल भैया, चल। चल बोला। हे माँ सरस्वती। हे माँ सरस्वती। तैं आ। एक मुट्ठा खा। खाए बर मर जाथे माँ सरस्वती हा। त सरस्वती माँ हे त भूख नहीं मरे गेजवा। ए! अरे वो प्रेम अउ श्रद्धा के भूख रथे माँ। अच्छा? हाँ। हाँ। चल भाई, हाँ। माँ सरस्वती ला बुलाथन, हाँ। आह्वान करथन, ओकर आचमन करथन। चल भैया, चल। चल। जय जननी माँ सरस्वती, अज सकल जगत आधार। अर्जी सुन माँ, बिनती सुन माँ, भर सभा दरबार, भर सभा दरबार ओ मैया, के पहले तुझे मनाऊं मैं, आकर कंठ विराजो माता, राग छत्तीसो गाऊं मैं। आ, ला, ला, ला। भाई झंडू, अरे झंडू, अरे झंडू, या, ये टूरा ल देखत हस, देखे दाई हो, अभी हमन आए 15 मिनट नहीं होय, अरे टूरा चपरी मारत हे, वाकई में सियान मन सही कथे, अरे लात के भूत बात से नहीं माने, मतलब एला लात में लगाना पड़ही। अरे ए झंडू, ए, पोहा गे रे। पोहा गे, बैग धर के भाग चल तो। मनमाने सुतबे का? हाँ। हाँ। भाई, हाँ। मैं माँ के अर्जी विनती करत, ते काय करत हस? मनमाने सुतत हँव। ए, देख, ये जम्मो झन बैठे माता मन काय कहाथे जानथस? काय कहाथे? भैया, हाँ। हमन तोर मुखारबिंद से सुन डारेन। हाँ। लेकिन बगल में तोर बैठे ना, हाँ। खड़े हे, हाँ। ओकर द्वारा कुछ नहीं सुने हन कहाथे। अच्छा। हाँ, तो ये जम्मो झन हे ना, हाँ। अरे तोर मोला मोर भाई, हाँ। जोहत हे। काबर? कि यहू कुछ सुनाय कहात हे। अच्छा, त सुनाय लागही। हाँ भाई, सुना दे। अरे काय सुनबे तेला बता। तैं हा। रामायण के चिपा चिपा। चिपा चिपा? महाभारत के कोन्हा कोन्हा। कोन्हा कोन्हा? गीता, सीता, शक्तिमान, मुकेश खन्ना। ए! देख भाई, तोला सुनाना हे ना? हाँ। माता के कोई सेवा सुना दे। हाँ। माता के भजन, माता के जस गीत सुना दे यार। अच्छा, माता के जस गीत? हाँ। त सिद्धो ला कह दिस टूरा रे। चल तो सुना भाई। जस गीत सुनबे? हाँ। चल सुनात हों, ठीक हे। चल सुना भाई। हो मैया। वाह, क्या बात है मोर भाई, जबरदस्त। मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोर बर आयो। हो मैया मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोरे बर आज ना। हो मैया मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोरे बर आज ना। झटकुन चपक, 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 चपक। ए! ते काय चपक चपक करत हस? हैं? अब अइसने कोन माता सेवा गाथे रे? कोन जस अइसने गाथे? कइसे? हैं? वाह, कहाथे, हो मैया मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोरे बर आज हो माँ। आज हो माँ। ए भाई, हाँ। तोला सुनाना हे ना? हाँ। अइसे सुनाबे। हाँ। सुनत हस? हाँ। अरे ये दुनिया में आए हन। हाँ। है ना? हाँ। अरे सब माया मोह में भुलाए हन। सही बात हे भैया। है ना? हाँ। अरे कोन कहाथे ये गाड़ी बंगला, हाँ। ये घर द्वार, अरे हाँ। ये जमीन जायदाद सब मोरे। मोरे। लेकिन भाई, हाँ। अरे खाली हाथ आए हस, अब खाली तो खाली हाथ जाबे। जाना हे। सच में भाई, हाँ। सुनत हस? हाँ। अरे शास्त्र में भी लिखे गे हे। कइसे जी? कि लख 84 योनि भटक के, हाँ। अरे मानुष तन ल पाए पाए हन। हन। अरे ये दुनिया में आके संगी माया मोह भुलाए हन। एकर सेती काय कथे कलयुगी जुबानी, सुन मोर भाई। हाँ भैया। ये जादा झन सजा ये घर ला, एक दिन बदलना पड़ही गा। ये घर ला छोड़ के रे संगी, दूसर घर चलना पड़ही गा। सही बात हे भैया। यमराजा तोर बोरा धरइया, अजी धरमराज तौलइया हे। ये दुनिया भर के जीव जंतु मन तोर घर के भीख मंगइया हे। भैया। अजी ब्रह्मा बने हे तोर सौंजिया, ये विष्णु हवे रखवार जी। सब फसल के उही लुवइया, शिव शंकर ठेकादार जी। भैया। हाँ। अरे आजकल के पुत्र मन अधिकांश मन काय कथे आथा? काय कथे जी? अजी बेटा कहे दादा कब मरही। हाय, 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 हाय। अजी बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, अजी बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। घर के बहुरिया झरमिर झरमिर करही दिन भर घर मा। तपते रहिबे मुसवा कस तैं बेटा बहू के डर मा। तपते रहिबे मुसवा कस तैं बेटा बहू के डर मा। दाई ददा बर पानी नइ हे। दाई ददा बर पानी नइ हे, दाई ददा बर बेटा सुते हे अटरिया मा, अटरिया मा, अटरिया मा। भैया। हाँ। अरे आजकल के पुत्र मन काय करथे जानथस? काय करथे जी? अरे माँ बाप ला घर से बेघर कर देथे। सही बात हे भाई। एक एक बूंद पानी बर तरसा देथे। अरे एक एक दाना बर मोहताज कर देथे मोर भाई। तेकरे सेती काय कथे जानथस? काय कथे जी? अरे दाई ददा बर पानी नहीं हे। अजी बेटा सुते हे अटरिया मा। सुन लो दुनिया वालों, पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। चले अबे बात तो रही। हाय, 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 हाय। हे, धीरे, धीरे था। हाय, हाय। हे, धीरे, धीरे था। आई। नैना तरस जाथे। देखे बिना। तोला। गजानंद के बाबू शंकर भोला। नैना तरस जाथे देखे बिना तोला, गजानन के बाबू शंकर भोला। नैना तरस जाथे देखे बिना तोला, गजानन के बाबू शंकर भोला। नैना तरस जाथे देखे बिना तोला, गजानन के बाबू शंकर भोला। हाय, गजानन के बाबू शंकर भोला। हाय, गजानन के बाबू शंकर भोला। हे, हे, गजानन के बाबू शंकर भोला। हाय, गजानन के बाबू शंकर भोला। ए भैया, ते कुछु सुने जी? अरे सुने बर सुने यार, हाँ। लेकिन समझ नहीं आत। काय कहाथे? अरे यार, कोई महिला हरे हो? नहीं, नहीं, भागो, भागो, लइका चोर कहाथे, भागो, भागो। ए! अरे लइका चोर नहीं हो, हाँ। हाँ? कोई महिला के आवाज है यार। नहीं, नहीं, भागो, भागो, छेको, छेको, लइका चोर कहाथे, चलो भागो। ए, भागो, भागो कबे ना, ये सबो झन उठ के भाग जाही। चल मान माने सूत बर। हाँ, हमन सूतबो, बाकी आए हे ते मन, हाँ। सुनत हस भाई? ओए। अरे, वो कोन महिला परानी जात हे जी? हाँ। अतका सुनसान समय में, हाँ। अतका रात के, हाँ। कोन जनी ओकर ऊपर का आपत्ति आन पड़े, हाँ। का संकट, का दुख आन पड़े। हाँ। जानथस? हाँ। अरे, ओकर कोयल जैसे बोली में ना, हाँ। इतना दर्द छुपे हे मोर भाई। अच्छा। सच में। तो कैसे करबो? सुनत हस? हाँ। एक जगह में हमन दोनों झन हन। हाँ। है ना? हाँ। तो मैं ऐसे कहत रहे हंव। कैसे? ते जाके पता करके आतेस का? मैं पता करके आहूँ? हाँ। मैं नी जाऊँ बब्बा। काबर? का टोनही हे कि टावन हे, भूत हे कि परेत हे, मरी कि मसान हे कि परतीन हे तो? ऐसे कुछ नहीं है भाई। नहीं, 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 मैं नी जाऊँ बब्बा। मैं जाहूँ मैं तो मैं बचपन के छेरपोकना हूँ। ओला जानत हंव। कहीं गड़बड़ होही ना, आगे से गीला पीछे से पीला हो जाहूँ ना। ओहो, ए छोटे, ऐसे नहीं है भाई। कैसे? सुनत हस? हाँ। ते ह नी जाऊँ कथस? हाँ। अरे बड़े भाई बात नहीं मानस यार। अरे जात हंव भैया, जात हंव, ठीक है? जात हस ना? हाँ, जात हंव। जा, जा, जा। हाँ, हाँ, हाँ। एकर बात ला माने त लागी बड़े भाई ये। हाँ। आइए, हमारे संस्था के अध्यक्षता कर रही श्रीमती रेवती बाई जी, एक बार हाथ जोड़ ले, ओती मुंह करके हाथ जोड़। रेवती बाई मांझी जी जो हमारे संस्था की अध्यक्षता करती हैं और विगत 2 वर्ष से हमारे साथ रहते हैं, इनका सम्मान कीजिएगा। इनके आशीर्वाद से हम आपके बीच पहुंचकर इतना कार्यक्रम दे पा रहे हैं। चल जात हंव, भैया के बात ला माने लागी, पता करके आथंव कि आखिर कोन हे तेला। प्योरा प्योरा, हाय, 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 हाय। प्योरा प्योरा, अबे तोर, प्योरा प्योरा, अबे तोर, गजब दिखे पिंवरा पिंवरा फबे हे तोर लुगरा हो, पिंवरा पिंवरा फबे हे तोर लुगरा। बाबा, ये काय मशीन हे रे? ये गन्ना पेरे के मशीन हे का रे? नहीं, नहीं, अरे, ये तो काकर घर के माईलोगन हे रे भैया। हाँ, बिचारी जादा खा दे हे, पेट कान बिगड़ गे हे दाई। लोटा धर के तरिया पार में खड़े हे। चल बात करके देखथंव, लेकिन मैं तो पता नहीं लेडीज मन सन कैसे बात करथे, मोला आइडिया नहीं कैसे बात करथे। देखा पड़ी साले जो हो जाए। ए हे। काय कथे रे लेडीज वाला रे। हाँ, ए नोनी सिंह, सिंह नहीं रहे का तो। ए नोनी कुमार, नहीं सुनस का वो बाई? आई, आई, काय भैया, काय भैया, काय भैया। ए दई, अब एला का होगे सही भला, हैं? अभी जे का सुंदर से गोठियात आवत रिहिस हवय, अउ एला देख ले, पट ले गिर गे हवय। अगर मर हट जाही, तो मोरे बदनामी हो जाही दाई। गाँव वाला मन कही कि मोहिला मार डारे हवे। आई भैया, ये दई, मैं का, आई हाँ, ये दे पानी धरे हवों, जाके जल्दी से पिया देथंव। आई ये भैया, ये भैया उठ ना गा, आई उठ ना भैया, ये दे पानी। ये दाई, अभी हाथ गोड़ लेती होती छंडिया मत अब दाई। आई तोला कैसे लागत हवे भैया? मोला घुरघुरासी लागत हे ओ। हाय, हाय, पसीना फूट गे रे, हाय। साले काय गोटे को भक ले मार दिस। हाय। देखा था? हैं? कैसे लागत हे भैया कहत हंव? तो ये रोगहा, तोर मोला घुरघुरासी लागत हे। कत्ते मेर होबे का तो तोला, तोर कुत्ता ला बना। ये दई? भौजी ते? आई बाबू ते? ई, ये दई, ये दई। बाँच गे दे, छाती में चेक दे रहे। माँ कसम, मैं तोला कोन हे कहिके भौजी? हाँ? लाइन मारने वाला रहेंव। लाइन मारने वाला। मैं जानत हंव तोर आदत ला। कैसे? कैसे? हाँ। बचपन के लाइन मार रस तेन ला। हाँ, मैं तो जनम होते साथ हॉस्पिटल में नर्स ला लाइन मार दे हंव। लाइन मारइया कहाथे। अब वो बने बने तो? आई, का बने बने बाबू हमर? अब भैया ला नहीं पूछस? क्या रे कर मुख? या। तोर भैया ला हमन पूछबो काबर? हैं? ओकर से हमरा काय काम हवे? या। हम नहीं पूछन, नहीं पूछन। नहीं पूछस? नहीं पूछन। नहीं, काबर नहीं पूछस भैया ला, मोला बता तो जल्दी जल्दी। ए दे बाबू। हाँ। एक ठन बात हे जी। एक ठन बात हे? हाँ, अतकीच बड़ के बात हे। अतकीच बड़े बात हे? हाँ। का बात हे, मोला खोल के बता। ए दे बाबू। हाँ। मैं हा साग रांधहूं कहिके ना। हाँ। जिमी कांदा ल घर में लान डारेंव। बने करे, बने करे। हाँ। चूल्हा में करही ल मढ़ा डारेंव। बने करे। तेल डाल डारेंव। बने करे। हाँ। मैं रांड़ी का जानों दाई। हाँ। ओती ले कुकुर माकर आ जाही। हाँ। अउ चांट वांट दिही अइसे कहिके ना। हाँ, हाँ। मैं हा दरवाजा ला बंद कर देंव जी। दरवाजा ला बंद कर दे हस। हाँ। हाँ। ओती ले तोर भैया दारू पी के अइसे बाबू। ये बाबा। हाँ। हाँ। वो तो कड़के रहा। एती, एती, एती। हाँ। अरे ये तो रही। हाँ। अरे ये तो रही, दरवाजा खोल। ए बाबा रे। अरे ये डौकी। तोला डौकी कहाथे। मोला कहाथे बाबू। बाप रे, ओकर हिम्मत। हाँ। आज ले मैं नइ केहे हंव। ता भैया दरवाजा तीर में आइस। हाँ, ये दाई, हाँ। वह सहाड़ा सड़े के आ गई बाबू। हाँ। अउ ना दरवाजा ला। ये दाई, अलकरहा जगह ल मारथस रे। माड़ी ला जमा देथे, देखा सर। आई? इतने माड़ी फूट जा रही दुखाही। ये दाई। हाँ। ये दाई, ओकर बाद कइसे करिस? ये दाई, वो तो दारू वारू पी के आ रहिस बाबू। हाँ। एती ले, एती, एती ले, एती ले, अइसे आइस बाबू। हाँ। यहाँ बढ़ के जी। यहाँ बढ़ के? हाँ, का बढ़ के? कहा? धौरा गेड़ा। धौरा गेड़ा? हाँ। कइसे करिस? ये दाई, हाँ। येला तो पट ले टोर के आनिस बाबू। हाँ। सही। अइसन मारिस बाबू। तोला मारे हे? सरी मारे हे। ये देख, अरे ये बाबा रे, मार के मारे लोर पर गे हे रे, करिया दिखत हे रे। रातो, तोला ओतकी जबर गेड़ा में मारिस भौजी। हाँ। तो ते कइसे सहि गे भौजी मार ला? आई कइसे करबो माँ कसम बाबू? कइसे फट ले नी गिरी हे कहात हंव, हैं? सही बात हे। अउ रातो, हाँ। ओतकी जबर गेड़ा मारिस, हाँ। तो तोला खड़े खड़े मारिस कि गिरा के मारिस लाते, लाते लात? खड़े खड़े मारिस करत हे। ये बाबा। ये दे बाबू, पीछू, हाँ। तहां जांग मन ला, माड़ी मन ला मारे हावे। बाबा, कोई छोड़ाए बर नी हे। कोई नहीं हे बाबू, अकेले रहे हावों। हत रे पापी, आ देख तो पीछू डहर ला मारे हे, हैं? आघू डहर ला नहीं मार देते। भले मोर मुड़ा फूट जाए। मुड़ा फूट जा रहिस का ना? ता ओतकी बार झगड़ा होय हो? ओतकी झगड़ा में हाँ। 6 महीना हो गे मोर मइके मइके में बइठे हस। हाँ। तो ते तो मइके में बइठे हस। हाँ। तो तोर सजा ला मैं काबर भोगों? आई? का होगे तेमे जी? काय बोलथो? हाँ। मैं हा 4 बजे रतिहा के उठथों, आ गोबर के तरफ दुवार बहारथों, पानी भरथों, चाहा बनाथों, खाना बनाथों। आई? भैया ला खाए बर देथों। हाँ। भैया बूता जाथे। आई? मैं खेत डहर जाथों। फेर खेत ले आथों मरे मरे, फेर उच बूता करथों। अच्छा। अउ उहाँ ले आथों ना, हाँ। तार भैया मोला कइसे कथे? कइसे कथे? खाना खाए देथों, डसना डसा देथों। अतका कोढ़िया सहा हो गे हवे। तो भैया ह मोला रात के हाँ। गोड़ हाथ लगड़े बर कथे। ये दाई, त का होगे? मैं नहीं लगड़ों गोड़ हाथ। नहीं, तहूँ तो छोटे भाई हरे। ते सीधा भाई घर चल, मैं तोर तमाशा नहीं देखों, चल। ए! का होगे? मैं हा घर वर नहीं जावां, काबर? समझे? काबर मैं जाहूँ त फेर मोला मारही दना नहीं लागे। हाँ। ओ धौरा गेड़ा ल पैरा में झोल देहूँ, चल। ए बाबू। हाँ। तैं मोला चल कहत हस ना? हाँ। मैं जाए बर तैयार हवों। हाँ। लेकिन एक बात हे। हाँ। तोर भैया ल पूछ के आबे जा। राखही कि नहीं तेला? हाँ। मैं भैया ल पूछ के आथों, राखही कि तेला जाबे नहीं तो नहीं जास ना? नहीं जाओं। चल ठीक हे, ते खड़े रह, मैं भैया ल पूछ के आथों, हैं? हाँ। चल ठीक हे, भैया ल पूछ के आथों। नहीं, नहीं, अइसे कइसे फट ले बता दूँ? भैया 6 महीना ले छोड़े, अब भौजी ले भुला गिस होही तो, नहीं छोटकी आनहूँ कहत होही तो। आजकल 1 महीना छोड़ी छोड़ा होय ले, वहाँ छोटकी ले आथे, दूसरा ले आथे। अब ये तो 6 महीना छोड़े हे भैया। नहीं, एक काम करथों, भैया के परीक्षा लेके देखथों कि भैया के दिल में भौजी के प्रति प्रेम हे कि भुला गिस कि छोटकी आनहूँ कहत हे। परीक्षा लेके देखथों थोड़ा। ए दे, हैं? जइसे ना विष्णु भगवान हा मोहनी अवतार लेके असुर मन ला मोहिस ना, तइसने मैं हा आज नारी अवतार लेके एक करमतरा के टूरा मन ला हिद बिदाहूँ। लेकिन गड़बड़ तो होगे दादा, अब मैं तो लुगरा पहिरे नहीं जानों, अब काकरो ला देखे कइसे देखबे जी? नहीं, नहीं, ओ, हाँ, यूट्यूब जी, यूट्यूब, मोबाइल के जमाना हे आजकल। यूट्यूब में सब बताथे आजकल। एक दिन देखत रहेंव यूट्यूब में, साड़ी पहनना सीखें आसान से। साड़ी को इस तरह से दो भाग में पकड़ लें, चार भाग में मोड़ लें, इस तरह से बराबर, और कस के मुठा बांध दें, लंबा खींच दें और टाँक खाले बोल। साले मन, पूरा फेक वीडियो हे रे, व्यू के चक्कर में बना रहिस हे काय? हाँ, लुगरा पहरे गोटेक नी जानबे, मोला नी जाने, नी जाने कहाथो, सब जानथों मैं। हाँ, ए दू भांवर लपेटना तो बस हे, ओ सीधो हे रे भैया, ए दे जी। हाँ, ए दे, अइसे तो ये, हाँ, अइसने ये दे। ये दे बीड़ा बांधे कस दू भांवर कसना हे दे। अइसे ये दे, हाँ, ये दे, बीड़ा बांधे कस। ए दे, ए दे, अउ ए दे। ए सीधो हे रे भैया। मैं नी जानों का कहाथे, सीधो ये दे। ओकर बाद, हाँ, ओकर बाद ये तो आघू डहा उघरा हो जात हे रे भैया। आघू डहा तोपबे तो पाछू डहा उघरा, पाछू डहा तोपबे तो आघू डहा उघरा। अब पता नहीं दीदी हो, तुमन कइसे पहिरथो लुगरा। अरे, एला एती घुमाना हे जी, तब तो कहाथों, कइसे उघरा हो जात हे रे कहाथों। एती ना, साड़ी के फॉल सा। ए दई, आला ला ला, पाला ला ला वो। गौ किरिया में भारी सिद्धो हे कहत रहे दई। भारी कलैया लुगरा परे दीदी हो, हाय दई। ए दई, एक घरी के होय मोर जम्मो फिट गे। हाय, तुमन तो दिन भर ओरई होय रथो गौकिन, हाय। मैं कैसी लग रही हूँ? मैं कैसी लग रही हूँ? अरे देख ना, वो टुरा ल भेजे हंव, जा रे पता करके आबे कोन ए करके, अभी तक वापस नहीं आए। का पता मार खा के उहें पड़े होही, तेकर से अच्छा मैं ही जाके देखता हूँ और पता करता हूँ मैं। हाँ। मैं का करके का करी जा रहे हो जोड़ी। ये काकर घर के माईलोगन ए कथों? ते जियत रहे जोड़ी, मोला आधा रात के खोकसी आन के खवात रहे राजा। ते मर गे राजा, मोला सरहा सुकसी नहीं मिलत हे जोड़ी। ते घर में रहे हीरा, चाहा में बोर के खात रहे खीरा। मैं काय करों दई, मोर करम फाट गे। ते जब ले मोला छोड़ के भागे जोड़ी, मैं करम तारा के टूरा मन से मटमटात हों राजा। ए ओ बाई। आई, कोन हो गा? मैं हा? हाँ। अरे मैं हा डौका चाहत हों। आई, मैं तोला डौकी होही कहत रहें। ओए! शरम नहीं लागे? आनी बानी गोठियात हे भड़वा। वाह। बिसरबी रोगहा। ए! हाँ, मैं अच्छी तरह से जानती हूँ। कायला जानथस? जवान लड़की देखी नहीं कि आ जाते हो लाइन मारने के लिए। ओए, हेलो, मैं ऐसे वैसे लड़का नहीं हूँ, समझे? त कैसे लड़का? अरे भाई, काबर रोवत हे कहिके पूछे बर आए हंव तोला। आई, ते मोर दुख ला सुनबे गा? हाँ। गौकिन ईमान से दीदी हो, मोर बिहाव ला 15 दिन होत हे या 15 दिन। मोर हाथ के मेहंदी नी धोआ हे, मोर गोड़ के गोबर नी धोआ हे। आई, एकर मुर्दा निकले तो बरमसिया के, वह 60 साल के डोकरी ल धर के उड़ारिया भाग गे दाई। रहा तो, रहा तो, रहा तो, तोर घर वाला भागिस समझ में आथे। हाँ। लेकिन वो 60 साल के डोकरी ल धर के भागी। आई, पेंशन पैसा के लालच में गा। ओहो। हाँ, मंदवा रोगहा बेंजो बजाथे। अरे अपन डौका ला उसने गारी नहीं देवो। कैसे करबे गा? अपन छाती ह जलत हे दई। हाँ, हाँ, जलत होही वो। हाँ, जाने? हाँ। हाँ। सुन ना। ओए। मैं ऐसे कहत रहे हूँ। हाँ। देख, मोरो घरवाली 6 महीना हो गए। हाँ। अपन मायके में जाके बैठ दे। ये दई काबर गा? अरे छोटे से बात में झगड़ा होय। ये दई। मुँह ला फुला के अपन मायके में जाके बैठ दे। हत रे दुखही, बिचरंगा कैसे करत होही दई? मैं ऐसे कहत रहे हूँ। कैसे कहत रहे? अरे ते अकेली कतका दिन ले गुजारा करबे? हाँ। अउ महूँ अकेला कतका दिन ले गुजारा करहूँ? हाँ। ओकर से अच्छा ना। हाँ। मैं तोला बना लेथेंव कथों। ये दई, ये मोला बनाहूँ कथे या? ये दई मोर कथी कर बिगड़े हे? हाँ, मैं कहीं मोटरसाइकिल हूँ, मोर सर्विसिंग करवाबे। तोला शरम नहीं लागे भड़वा रोगहा बिसरमी? आनी बानी गोठियाथे बरमसिया। तब उल्टा गारी देता थे कहूँ। गारी नहीं देबे? सुन ना। हाँ। मैं तोला एक बात बोलना चाहत रहे हूँ। हाँ। कैसे? बोलो। हाँ। अरे वाह रे तोर जवानी, वाह का तोर हिरनी जैसे चाल, वाह का तोर कोयल जैसी बोली। माँ कसम पगली, अरे तोर इही अदा में ना मोर दिल ह घायल हो जाथे यार। ए टूरा पागल हो गे दाई, मोर जवानी ल देख के एकर नियत डोलत हे दाई। मैं कइसे करों या, मैं कहाँ ले कहाँ फंस गे दाई। मोर जवानी ल कथे, मायने में शीला, शीला की जवानी, I am sexy गोरी, मैं तेरे हाथ I am sexy। देखो, ते कहीं रह, मैं अपनाए बर तैयार हों तोला। अपनाबे? सुन ना। आय? तोर सबो ठीक ठाक हे। हाँ। जाए बर भी तैयार हस। हाँ। है ना? हाँ। लेकिन अभी तक हो गे ते अपन नाम ला नहीं बताए हस मोला। ए दाई, मैं तोर बर जाहूँ ने गा। हाँ। आय, मोर नाम ला पूछत हस? हाँ। आई, मोर नाम तो फूलमती हे। फूलमती हे? हाँ। बहुत ही प्यारा नाम हे जी, फूलमती। हाँ, त लेबे मोला? हाँ। ले। सुन ना। ओए। ए फूलमती, ए फूलमती, फूलमती। ए फूलमती। ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? तोला कइसे कहूँ गोरी, मोला लाज लागथे। तोला कइसे कहूँ गोरी, मोला लाज लागथे। ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? तोला कइसे कहूँ गोरी, मोला लाज लागथे। तोला कइसे कहूँ गोरी, तोला कइसे कहूँ जोड़ी, मोला बहिर लागत हे। बड़ ढंग के माईलोगन हे रे भैया, अभी 15 मिनट हो गे थी, उसने गोठियाही वो। लाज नहीं लागे तोला? ये दाई, ये में का के लाज शरम दाई हे? अब पेट कान बिगड़ गे दाई, त बहिर लागत हे, बहिर लागत हे, कहि देन या। सबो ला लागथे दाई, हैं? अब काय करन दाई? हवा पानी ला कोन छेंकही दाई? अच्छा, एक तो देखे पों ले निकल गे। तभो ले जगह जगह ला देख के करना चाहिए। सुन न फूलमती, ओए। मोला अइसे लागत जी, हाँ। तोर नाम जइसे सुग्घर हे ना, हाँ। वइसे तोर चेहरा भी बहुत ही सुंदर होही लागत। त कइसे करहूँ कथा? देखा ना तोर चेहरा ला। टार दे, हमला शरम लागथे। अब का शरमाना ला जाना? नहीं गा, हमला लाज लागथे। कइसे? आय? सुन ना। आय? ए, देख लेथे चेहरा ला तो। चल हट, तोला शरम लागे। भड़वा गाना गाथे बेशरमी। ए। शरम नहीं लागे, गाना गाथे रोगहा। अरे बाढ़ जाथे कीरा हमो। ए, देख लेथे चेहरा ला तो, मार जाथे जीवरा हमो। देख लेथे चेहरा ला तो, मार जाथे जीवरा हमो। मार जाथे जीवरा हमो। देख लेथे चेहरा ला तो, मार जाथे जीवरा हमोर। देख लेथे चेहरा ला तो, देख लेथे, देख लेथे, देख लेथे चेहरा ला तो, मार जाथे जीवरा हमोर। देख लेथे चेहरा ला तो, मार जाथे जीवरा हमोर। अपने देखाना हे। बेशरमा गते देखाना हे। नहीं, नहीं, नहीं। देखान जानू। नहीं देखान, नहीं देखान। देखान मोर रानी। नहीं देखान, नहीं देखान। देखान मोर डार्लिंग। नहीं देखान, नहीं देखान। अरे देखान मोर जानेमन। ये टूरा कहाँ घुस रहे हैं रे? मैं जानेमन। एक कन देखाना आप। अरे। मैं तोला बनाहूँ का? माँ कसम, सही कहा तो मौसी, अब ये रोज दिन मोला इसने छोड़ दियो। मैं कहाँ गया वहाँ? वहाँ रे मोर जवानी। मोर माथा फिर गे रिहिसे। अब कइसे कहा जोड़ी, मोला बहिर लाग। ती भाई कहा था काका, ये कइसे माईलोगन इसने गोठियाही कहा था? अब कइसे कहा था? सुन भाई, मोर से गलती हो गई। एतिया तो हे, कम से कम तो इतना पता करना चाहिए हे कि औरत के कइसे रथे, मर्द के कइसे रथे। अरे। हाथ बाल तो छू के देखते रे पगला। अरे जानत हस तोर भौजी 6 महीना चले गे। हाथ बाल छू के देखना चाहिए। अरे जो भी मिलही ओला अपना लूँ कहात हे। अपना लूँ कहात रहे। वो कोन हे जानथस? कोन हे? भौजी हे। हमर घर के? हाँ। सही में? हाँ। ये छनु, जान भाई, जाना, जाना, जाना। जान भला यार, जाना। रुको जरा, सबर करो। अउ कब तक सबर करो यार? टूरा बक तबक हो जात हे। भौजी कहे हे, तोर भैया राखही तो जाहूँ, नहीं तो नहीं जाऊँ कथे। समझे? हाँ। राखबे तो? हाँ, राखहूँ, राखहूँ पूरा पक्का। हाँ, चल मैं आत हँव भौजी बला के। भौजी। बाबू। हाँ? आई तोर भैया कैसे कही जी? हाँ, हाँ? आई, आई, आ ना बता ना, आ ना ये जी, आई, आई, बता ना, बता ना जी, बता ना। हमर छाती में टेक जा। ए दा, ये टूरा बक तबक, ये छटपट छटपट। नहीं, दुनिया भर में तुच मन डौकी डौका हो। दिमाग खराब करके रख दिन। बतात हों ना। ले बता। भैया राखहूँ किसे? आई, हाँ। राखहूँ बोलिस हवे? अरे, नी राखही ना। हाँ। तो मैं राखहूँ। भाभी माँ के समान होथे, जाना समझे? तो भाभी माँ के समान हे। राखहूँ मतलब तोला एक टाइम के खाना दे सकहूँ कि नहीं? हाँ। नहीं, तोला डौकी बनाहूँ कहात हों। दिमाग खराब करथस। सोच बदलो, दुनिया बदलेगी। चलो। ठीक है। घर चल। आइए बाबू। ले, फेर काय खांगे? सुन ना जी। हाँ। 6-6 महीना हो गे हवे, एको ठन बातचीत कहीं नहीं करे हँव। हाँ। ये वहाँ से बाबू मोला लाज लागत हे जी। तोला लाज लागत हे? हाँ। हे प्रभु, हे हरि नाम, हे कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? एती आ, एती आ। तोला लाज लागत हे? हाँ। आँखी काला किटकिटा के मूंद। आई। अउ दौड़त जाके भैया ल पोटार के चूम दे। मार दूँ ना, तो इस तरह रही जब रट ले। ले जी, जान दे, चल। दुनिया के भर के मन अपन स्वामी कर जथे, कैसे करथे? हाँ। सुंदर से पाँव परथे, बने बने वो कथे हैं। मोला लाज लागत हे डौका। ले जी, जान दे, चल। चल। ए भैया। हाँ छोटे। तुँहर घर के लक्ष्मी आगे। आगे। आज जब पैरा दे देबे। ए! पैरा दे वाला नहीं होय। कांदी दे देबे लू के। सुनत हस भाई, अरे वो घर के ना, हाँ। धन संपत्ति बढ़ाने वाला लक्ष्मी। अच्छा। चांदनी, ए चांदनी। सुनत हस? हाँ। अरे ते मोला छोड़ के चले गे रहेस ना, मोर खाना पीना सब बंद हो गे रहिस। देख, घर ला देख का हालत बन गे। अरे शमशान के समान हो गे। तैं मोर कर, आज के बाद ना, चाहे दुख हो चाहे सुख हो, जैसे भी परिस्थिति रहे, तैं मोर साथ देबे, हमेशा साथ में रहबे। ठीक बात है जी, आपके सारे दुख सुख में मैं तोला साथ दूँ, मैं वादा करत हूँ। अब मैं भी आज तुँहर दोनों झन से एक ठन वादा करत हूँ। एक हाँ। कि जी, मैं हर रात अउ दिन 24 घंटा तुँहर संग में रहूँ। ए पगला गे हे यार, ए टूरा। अरे, गारी झगड़ा होहू तेला नहीं छेंको। हाँ, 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 बच जाई। सुनत हव जी, मैं एक ठो भोलेनाथ से ना मन्नत मांगे रहे हवं। हाँ। कि आप मन के मोर जोड़ी जांवर फिर से बस जाई, ऐसे कहि के ना। हाँ। मैं भोलेनाथ ला मन्नत मांगे रहे हवं। एक काम करतेन का जी? क्या? चल ना जाबो शिव मंदिर में अउ सुंदर से पूजा करके आ जातेन। चल, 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 चल। जल्दी चलो। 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 समय नहीं है भाई। नैना तरस जाथे। देखे बिना तोला। गजानंद के बाबू शंकर भोला। ओ भोला। गजानंद के बाबू शंकर भोला। हाय। गजानंद के बाबू शंकर भोला। हे! ओ घटदानी भोला। हाय। यहो अंतर्यामी भोला। गजानन के बाबू शंकर भोला। हाय। गजानन के बाबू शंकर भोला। ए, गजानन के बाबू शंकर भोला, ओ भोला, गजानन के बाबू शंकर भोला, ए। हे, हे। स्टार्ट करते हैं परबुधनीन बहू, बगैर देर के शुरू करते हैं परबुधनीन बहू। चलिए। तोर पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीव रे दो। मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीव रे दो। तोर पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीव रे दो। मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीव रे दो। तोर पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीव।